छुन्नर कहीं के कुल अच्छा बाझिन कहीं के मरले बाड़ू के हमारो जिंदगी नरक कइले बाड़ी आए मुंह देखावला आफत विपत भइल बा साला कौन केहू के घर में चोरी कइले बानी कौन पाप कइले बानी पापे कइले बाड़ी तबे आज ले ना एक कहूं मुष्टि के जन्म ना देली तू समझ गेली ई बात तो भगवान से रो हम रोज कहने के भगवान हमके एगो औलाद दे दा भगवान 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 सुनत रे तोर आए हम तो रोज भगवान के गोल लागी ना क दिन सुन ले बाड़न आए देख तोरा में गलती नहीं खे हमारा में गलती बा ना कि तोरा लेखा बाजिन में रुके रखले बानी रे गांव घर तो गबे कर लगे कैसे ओकर मारदा रखले कम से कम घर के लोग मत कहे अच्छा तारा हाथ जोड़ाला से भेभा ना चुआ वाला से अपन वंश माने ना होखे दी हम हूं ना आ तोरा न हत के दूसर बियाह कर तुरंत वंश के तैयारी होती रे छुनर कह के चल निकल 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 आया माई रे माई घर से मेरा निकल ओ मैं जो निकल रहा वो गोडले के वो रस्ते में ये सड़क पे एक मोर आया मैं दिल उठे घास हो गइल बा कह तर बाबूजी की दिन भर खा खा सुता तर भरबत है जाके तिलिया में घसिया गड़ता ना हां हम समझे नहीं खा कि का कर देख रे हां सब खत्म है करे काय मरले हमरा के राइल वाले हम नहीं काम के मरले तू देखो हम भी आई बाप रे बाप एक मोर आया मैं दिल उठे मोड़ा छोड़ा ले ओरे मोर मजा आ गइल पोपो दबा देनी हम ना अपन दबवाई करे शादी ब्याह तो भइल है नहीं के त पेट कैसे हमरा के समझ नहीं खे साला पहला बार देखो तनी कुंवार लड़की के पेट से मोटाइल हई हो अच्छा हो सके पनीर बनो हई हम हई मोटो तू पनीर हम मुर्गा मछली के पनीर खानी हमर पेट ही निकला आ तोर पेट लिखन गेल बारी हम ढेर खानी बूटी बूटी हां 4-5 गो बच्ची यही से ता निकल बा हो पेट हां हो ठीक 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 जा जा एकर मतलब का नहीं सहेली हम तू आज के ये कुल के तो देने बा के सहेली बना के तरह के काम को दी ना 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 हमार काम हो जे जाना तो ऐसे भी माई बाबू हैं तो देखिए तो कहे सर ये तोरे कर चक्कर बा का हो गइल का धइले हम पीछे रे अरे तेरे कोई लाए के तेरे जा अरे ना दरवा है से कर अपन पूरी गाल फूल आया मैं उसे दिल तोड़ आया नाच मारो तेरे सोर मार तेरे कमाई के लिए बोल भाग मुड़िया गात गोत देबे ही में भाग ले तोर खेत में थूक दे या ना तो समझ नहीं हमरा के जो तने प्यार दुलार कर दे तो तने कपार बम्बा चढ़ जाते तकबू चोय मुटा हो जा एगो औलाद के थी हम ले मरले वाला मारू पटाओ के तारा के देख लियो मरवा देलु हमरा के ओही माई कोनो के बात ना सुनो बाबू हम बरियार हो जान जा मारू पटाओ के हो अरे तोर माई के आए हो ए बहनी भगवान त हमरा के सताव दे ए सिखा दो हे तोरे हे तो सिखा दो हमके शूट मार देले हम ए काहे मुंह फाड़ के ऐसे रहत रू ना बताई हां ना बताई रे ए बहनी देखा हम एगो भागिले हई आ तू भागिले लागत रू पागल सन की कोनो माई के कौन से पैदा भइल बेरू भगा देल बन से घर से ना रुक देखो रोयो जा हट हट तू हमके ना छू तो तोरे छुई बताओ ना ओने केहू नहीं छै ना वो मोरले बा हमरा मरले बा हां के मरले बा ओ नाम तो ना पूछ ले पागल सन की बाड़ू तो के ओए माई आ ओए बाबू ओए माई बाप रे बाप ए भगवानी बा
बाजिन के कोई दुनिया बदला में ले नहीं लेनी है। तो आदमी बदला ले लेनी ई पागल भैया पेट से भी भगवान जी ने मुखा मांगी बदल लो तो ये राजा मुखा बदल के तो दरे लो तो ये राजा जोर के ना कूद जाला पेट में बच्चा बाटे नु अंडा हो दे अंडा खाई बु अंडा तेरा घरे दे हमारा घर चल बू तेरे घरे हाँ चलो चलो वो जे अंडा दूंगा हाँ चल बिछौना को अंडा दे हाँ चल चल सुनो आराम से चलिए धीरे धीरे चल के मैं घर पे तो वो मेरे घर में देखो हमारा मेहरारू से तो तू ही ठीक बाड़ी कि 6 महीना में 2 गो 3 गो बच्चा दे देली तोरे पता सबूर संतोष कि महीना में सलिए में 2 गो 4 गो घोड़ा अरे नारा बकरी ये घोड़ा ना है रे काट दे का कह के भेजले रहनी मार पीट के आय दोबारा फिर उहे मनहुस सकल लेके ये अंडा देव हाय कहां से डब्बा उठा के लिए देली रे अंडा देव रे बकरी बाप अंडा देव बिछौना पर पागल है ये पागल हिया बेचारे बौड़िया तो ले कोई आगे पीछे नहीं के पेट से भी ऐसे लेके आई नहीं हम तो बाजिन बने अरे छुन्नर कहीं के पागल सन के ऊपर से पेटों से दिया सुन की बात हम बोल यार बन दे रहा नहीं मारो खुदा के अरे मार दे तो जब मार दे खुदा के हो के मर ले रे उनका नाम नहीं के जानत रे ओकरा केहू के मार त पागल बेना केहू फायदा उठा ले त हमनी घर रहे ना मार मार अरे को दे तो उतार हम ना रब घरे कैसे आई नहीं हो हम चल जाई चलो होई ना त रख ले क्या फिर चल जाई का कहली ह बच्चा होई ना त रख ले कि अब तक एकर जीव भइल बटे हम बाजिन बनी लगता भगवान जी हमरा किस्मत में लिखल है हां ठीके कह तड़ू अरे हुड़ुक बाजे लागो हो तहरा के रखला से का फायदा बाकी लिया देलू तो अब रखही के न पड़ी अयो मैया ये गुरु डॉक्टर के बुला के लेके आई जगह लगता बचाई करोबे हुई का अरे मैं बिछौना पर भी आई हो अरे तू तो बच्चों वाली नहीं खू कि जनबू कि कौना हालत में कैसे रह जाला तब लइका फैका होला सा तो कहत नहीं गुरु डॉक्टर के ले चलिन जा हम लेके ना जाइबे जे उनके जाता नहीं बोलावे ठीक ना अरे माई अरे दैया चिल्ला जा धीरे धीरे बच्चा दो भगवान अरे भाई पेटा फूटा तो रे चलो अरे माँ सुंदर तो बड़ा रही है बातिया आफत विपत बना केहू कामे ना आवेला उगल वाला बसीट चाचा मर गेल उनकर पुछार में के मुगल हो और हम बचा अरे ओकर पेटवा ना रहल हां लइको हो गेल का हो भगवान जी निमन निमन देना हम दुखिया के सहारा भगवान ने होके ना इंसान ना होखेला ठीक बा ओके लिया के अइली है ना लइको हो गेल भगवान के कृपा से भागियो गइल आ अपना बेटा से बढ़ के जनी है ठीक ना हाँ लेके जो घर में ना घर में मत जो अरे चल बढ़िया डॉक्टर के लइका होना से तो वही के सुई दवाई कुल दिवावे के पड़ला चल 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 चल